नमस्कार, प्रणाम, हाय दोस्तों। हम अभी गाना गाने जा रहे हैं। बहुत अच्छा गाना है, आप लोग सुनिएगा, मजा आ जाएगा। इसको से अप बदनाम भइले है छोरी के गाना गइला से। अरे मनीष को से अप बदनाम हो गइले है छोरी के गाना गइला से। लागता सुधरिहन सनना बिनाई पिटैला से। लागता सुधरिहन सनना बिनाई पिटैला से। अंतरा में बा कि कौनो भतार कहे कौनो यार हो। आ कहली सकरनी मनीष को से अप से प्यार हो। अरे कौनो भतार बनावे कौनो यार हो। आ कहली सकरनी मनीष को से अप से प्यार हो। अरे दूध दही के गोइल जमाना अब तारी बेचाता घोइला से। अरे दूध दही के गोइल जमाना अब तारी बेचाता घोइला से। आ छौरी है बिगड़ल बारी सबिना रे पिटैला से। अरे छौरी है बिगड़ गइली सबिना रे पिटैला से। अरे तनिको फरक ये कनिक नइखे इज्जत ओजत गइला से। अरे तनिको फरक ये कनिक नइखे, अरे इज्जत ओजत गइला से। आ छौरी है बिगड़ल बारी सबिना रे पिटैला से। अरे मनीष को से अप बदनाम हो गइले आ ये कनिक गाना गइला से। अरे मनीष को से अप बदनाम हो गइले आये कनी के गाना गइला से। छौरी है बिगड़ल बारी सबिना रे पिटैला से। इतना खराब खराब गाना गावत है सब। कौनो कहतिया कि आओ ना मनीष को सब चाटा हमरा ढूंढी के। आ कौनो कहतिया मनीष को सब बन जा हमर भतार। आ कौनो कहतिया कि मनीष को सब लागल हमारी यार। गाना एक के सुने में मजा आता है, वही से गाना बनावल गइल ह कि मनीष कश्यप ने एगो अच्छा पत्रकार हो। आ गाना गा के दे तारी सही जोत के उतार हो। आ मनीष भैया ने एगो अच्छा पत्रकार हो। आ गाना गा के दे तारी सही जोत के उतार हो। अरे कौनो फर्क नइखे मीडिया वाला लोग के रेलाई कइला से। अरे कनी के तनको फर्क नइखे, मीडिया वाला कुछ कहता लोग की मत गावा सब तब। अरे कौनो फर्क नइखे मीडिया वाला के रेलाई कइला से। आ छौरी है बिगड़ल बारी सबिना रे पिटैला से। आ मनीष भैया बदनाम हो गइले ये कनी के गाना गइला से। आ छौरी है बिगड़ल बारी सबिना रे पिटैला से। नमस्कार, प्रणाम भाई लोग। चैनल के सब्सक्राइब करी और हम आगे पड़े गाना भेजें। फिर जौन गाना आई गा के भेजें मनीष कश्यप भैया पर। ओके, टाटा बाय।